जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के मोर पूर्णिमा पटेल सीजी ब्लॉग में। संगवारी हो, अभी दिन हो गए शाम के समय, तो मैं बना खाना। चलो संगवारी हो, देख सकते हो आप मन, मैं का सब्जी काटत हूँ, चौलाई भाजी। तो संगवारी हो, चलो अब मोर सब्जी कटा गे, अब धोथंव, फिर दिखाहूँ आप मन ला सब्जी धोथंव। तो संगवारी हो, मैं अभी भाजी ला धोए बर बाल्टी में डालत हूँ। ये दे, आप मन कामे धोथव, जरूर बताओ कमेंट करके। मैं तो बाल्टी में ही धोथंव भाजी सब्जी ला। अभी दो बाल्टी पानी धोथंव संगवारी हो, तब मोला अच्छा लगथे। तो संगवारी हो, मोर भाजी धोवा के रेडी हो गई। अब मैं एला कढ़ाई में डालहूँ संगवारी हो। पहले मैं मिर्च डालत हूँ, देख सकते हो संगवारी हो। आप मन भाजी सब्जी कैसे बनाथव, चौलाई भाजी ला, जरूर बताओ संगवारी हो, कमेंट करके। मैं तो इसलिए बोलती हूँ। तो चलो संगवारी हो, अब सब्जी ल बनान देथव, तब तक टमाटर काटहूँ संगवारी हो। अब मैं टमाटर कटाहूँ ये भी। तो संगवारी हो, मैं चावल ला पैना करत हूँ अभी, पैना करके ही बनात हूँ मैं चावल, देख सकते हो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, अब सब्जी में टमाटर डालत हूँ। तो संगवारी हो, मोर सब्जी बन गे, ये दे अब चावल बस बचे हे। तो संगवारी हो, अब मोर खाना बन चुके हवय। अब हमन खाना खाबो संगवारी हो, अउ मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, राधे राधे।